तो एरा ओंगदर संगी बगरो एकासे अक्कुन खाड़ खोसरा निंदिया केरा चेंप गुट्ठी एकासे पुइया लगी डंडी मंजकर अन्ने बेसे बाहरी एकासे चेंप पुइया लगी एरा ओंगदर। बगड़ू परता एथरा लगी। एकासे लगिया तेंगके और लाइक सब्सक्राइब ननके। हाँ तो जोहार जम्मो संगी बगरिन। तो नम्है पुरखर एकासे बाचकनर का नम्है डंडी नुम इतिहास नू कारकी रई। तो अन्ने बेसेम बेसेम नम्है असार बरचकी रई। तो असारी डंडी रई। तो गुचा नाम इबड़ा ख़द्दर करे अन्नेम बेसे बेसे डंडी मेन्दत। तो नीम डंडी मेन्तोर के मला? मेन्तोर। हाँ, और ईद एवंदा तूड़ हिकी नम्है? हाँ, तो इबड़र नाख तूड़ ता ख़द्दर हकनर, इबड़र चार क्लास ता ख़द्दर हकनर, इबड़र फोर क्लास ता ख़द्दर हकनर। है के मला? तो इबड़र डंडी मेन्ता कालर करनर अक्कुन असारी डंडी। तो ठीक रई, नीम मेन्ता डंडी ओरे नना। तो और ओन्टे डंडी। I don't know. और ओन्टा लास्ट डंडी। जय धरम। निंदिया गुचा भैया एंगन पारना। आना रे गुचा भैया एंगन पारना। हरे खाड़ निंदिया, हरे कोसा निंदिया, गुचा भैया एंगन पारना। आना रे गुचा भैया एंगन पारना। पारना नची ऐसा सियर कालोन मला होले नहीं अरगी। ईरोन रे मला होले नहीं अरगी। पारना नची ऐसा सियर कालोन मला होले नहीं अरगी। ईरोन रे मला होले नहीं अरगी। पारना नची ऐसा सियर कालोन मला होले नहीं अरगी। ईरोन रे मला होले नहीं अरगी। हरे खाड़ निंदिया, हरे कोसा निंदिया, गुचा भैया एंगन पारना। आना